कराची में जवान विनायक हमारी भाषा में खेत पीढ़ी में मोच अची वही चीच मां थी मां कराची फोन करे अची हेॾा बि ख़ुशी खपे मुश्किल आहे बायोडेट लॻाइण ऐं बाम लॻाइण खां पोइ ॾाढे ख़बर जी ॻाल्हि आहे उहो पेर सामग्री अची वञे बि मानी खाई पंहिंजी अची फोन कई ॾाढी वेठे मुंहिंजा ॿार हुते वारा पोइ आयासीं सेकेंड जे स्टाफ में कार मिली कुर्ती जो हूंदाओ नमूनो एसआई थियो काज़ी में दाख़िला थी मानो थाने में उनकी एंट्री थी वो ॿियो पियो ऐं सस्ते अघ में असांखे खणी आयो ऐं मूं उतां वरी फोन खे पूछे लॻे तव्हां हाणे सलीमत हूंदा अलाए कहिड़ो कश्मीर कयो जो मुंहिंजो पहिरियों दुख थी वियो ऐं शायदि तुंहिंजे प्रोग्राम में अची वियो 6 बजे ख़बर मोटी आउं सम्झा थो या सलीम जी मोहबत हुई सलीम जी कार या सलीम सां दोस्तीअ जो नातो ऐं उनजी कश्मूं इहो आउं उनते पुॼी वियुसि हैदराबाद जो छोकिरो हैदराबाद जो सलीम खन्ना स्कूली रिकॉर्ड में खां 5 साल 5 महीना पर मुंहिंजी माउ हिकु महीनो ॿुधाईंदी आहे उहो पेरुनि पचण जो आहे उहो अप्रैल ऐं मई मां हिकु थी सघे थो ख़ासि करे मई त उन हवाले सां सम्झां सलीम हिकिड़ो महीनो मूंखां असां हिकु क्लास कई आहे सलीम जा पेर वधीक सलामत आहिनि क्योंकि पंधु वधीक घुमे थो उन करे फुर्त वधीक नज़र अचे तॾहिं त हिकु भेरो शायदि दिलि हिन सां बेवफ़ाई करे चुकी आहे पर शुगर या ॿियूं जेके ज़िंदगी जा रोग आहिनि से लागू आहिनि पर सलीम खन्ना जो किताबु कमिल त न पढ़ियो आहे अॼु इहो 15 मिंट मिनट ते कायराना नज़र उन कायराना नज़र विझण सां हिकु ॻाल्हि जंहिंखे बयानु थी आहे उन किताब में वधि में वधि लिखियो संदसि जे दोस्त जो आहे उहो मदद थी सघे आउं सम्झां थो त मुमताज़ महल जेको हैदराबाद ते भई हलण फ़क़ीर ते किताब लिखियो उन खां पोइ मुमताज़ महल खां पोइ 4 शख़्स आहिनि जेके हैदराबाद जे गुम थियल हुसन ऐं मौजूदा तबाहीअ ते सही नमूने सां लिखी सघनि था माज़ी क़रीब जी तारीख़ जॾहिं मदद अली सिंधीअ अॻिते क़दम छपायो हो त उनमें साईं जीएम साहिब खां पैगाम वरितो हो जंहिंमें साईं जीएम साहिब लिखियो हो त असांजे नौजवाननि खे माज़ी क़रीब जी तारीख़ पढ़णु घुरिजे त आउं सम्झां थो त हीअ किताबु जेको आहे माज़ी क़रीब जी तारीख़ आहे ऐं हिन तारीख़ ते 4 शख़्स मुंहिंजे नज़र में जेकॾहिं तफ़सील सां लिखनि त असां हैदराबाद जो उहो पोयों हुसन ऐं हैदराबाद जी सही तारीख़ जेका तारीख़दाननि लिखी आहे उन खां वधीक असांखे उहा नसीब थी सघे थी उहे 4 शख़्स मदद अली सिंधी सलीम खन्ना जवाहर नक़वी ऐं नसीब नफ़ा मुंहिंजे नज़र में छाकाणि त हिननि चइनी जे लिखण जो ॾांहुं पंहिंजो मदद दास्तान गो वारे अंदाज़ में लिखे थो जवाहर नक़वी उनकी पंहिंजी हसीन ॿोलीअ
जे वसीले थोरो तसलसुल थिए थो। नसीर मिर्ज़ा जो अच्छा बस ऐं हिकिड़ी रमा ॿोलीअ में ऐं उन जंहिंमें रिदम बि आहे ऐं जंहिंमें तंज़ बि आहे, उन में लिखे थो भई सलीम चन्ना जो त हीउ तव्हां सभिनी मुतालो कयो आहे। हीउ 4 शख़्स जेकॾहिं हैदराबाद ते हिन नमूने सां पंहिंजूं यादूं लिखनि त आउं सम्झां थो त हैदराबाद ते जेके बि तारीख़ लिखियूं आहिनि उन खां वधीक ई दस्तावेज़ हिन में सलीम चन्ना मदद अली सिंधीअ जे घर जो ऐं आश्रम जो ज़िक्र कयो आहे। संदसि घर क़ौमी कारकुननि जो ईअं सम्झो त मक़ाम हूंदो। क़ौमी कारकुन भूपेश हुजनि, थका ठुठा अचनि, मदद जे आश्रम में ईंदा हुआ। मूंखे आरीसर साहिब जो उहो बयानु यादि अचे थो, उहो ख़त यादि अचे थो जेको हुन मदद अली सिंधीअ खे संदसि अमड़ जे बारे में 72 में आरीसर साहिब ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जे सख़्तु ॾुखिए दौर में माण्हू चवनि मदद ज़ुल्म के दास्तान में छो विया। असांजनि दोस्तनि ज़ुल्फ़िकार अली भुट्टे साईं जो उहो ज़ालमाना दौर न ॾिठो जो पसंदि माण्हुनि त हुनखे रुॻो इनकलाबी तसवुरु कयो। उन ज़माने में असीं साईं जीएम सेठ जो किताब, कुझु रसूल बख्श अली जे किताब, आरीसर साहिब जा किताब घर में रखी न सघंदा, को पंफलेट घर में रखी न सघंदा हुओ। जेकॾहिं इहे किताब हूंदा त कलर जी जेके ॻोरियूं हूंदियूं पननि में विझी, उन्हनि में विझी मुंहिंजो खबड़ जो चौधारी जहिड़ो लोड़ो खबड़नि जो हूंदो, ज़मीन खोटे उन में लिकाए छॾींदा। ऐं पोइ बि जेकॾहिं CID वारनि खे ख़बर पवंदी त पोइ तव्हां ॿुधायो त साइक्लोस्टल मशीन साईं GM सेठ वटि रखी न सघो, मां घर खणी आयुमि, उन ते अची पंफलेट कढंदा हुआ। इहा ख़बर पई, हिकिड़ो छापो लॻो पर बचा थी वियो। मां चेल जेतिरी खॾ खुटराए उहा साइक्लोस्टल मशीन ॻोरियुनि में विझी छॾी। पोइ जॾहिं मां गिरफ़्तार थियुसि त उन्हनि खे इहा ख़बर हुई त इन घर में आहे, घर में त उहा लधी कान, छो त पक खबड़नि जे भरिसां लिकाई वेंदी। तव्हांखे हैरत ॾींदी त उन खबड़नि जे चौधारी हर ॾिना विया ऐं मुख़्तलिफ़ हंधनि ते गोॾे जेतिरी खोटाई कई हुई। पोइ बि उन्हनि खे साइक्लोस्टल मशीन हथ न आई। मां जॾहिं निकिरी आयुसि मिठर ते भागा लिकाई किथे थी ॿुधायो, मां हिते जेके असां खोटी आहे वरी खोटाए, मुंहिंजो अञा खोटायो। जॾहिं चेल जेतिरी खोटिजी आई त ओॾी महिल ॻोरी नज़र आई। चई बाबा हिते असां ॻोॾनि जेतिरा 4 हंधनि ते खोटाई कई पर असांखे लधी कान। त हिननि खे बि कान लधी CID ते। अहिड़ो ॾुखियो दौर हूंदो। उन ज़माने में काज़ी फैज़ मोहम्मद, अल्लड़ ख़ान खेबो ऐं आरीसर साहिब, इहे भुट्टे साहिब जे इन्हनि ज़ुल्मनि खां लिकी इंडिया जे तरफ़ विया। काज़ी फैज़ मोहम्मद जो ख़्यालु हो त मां हितां टपी मुजीब रहमान जो दोस्त आहियां, बांग्लादेश पहुची वेंदुसि। आरीसर साहिब जो ख़्यालु हो ऐं हलण जो असीं किरन बाबाणी वटि वेंदासीं, साईं जो किताब उन ज़माने में लिखियलु उन्हनि जी मसवदो खणी असां हुते वेंदासीं। उहो छपंदो उतां जॾहिं आरीसर साहिबु मोटियो तॾहिं इहा जेका राजा वारी रेल हलंदी हुई कंहिं नमूने सां उतां बाटल क्रॉस करे ओड़े पासे जंगल मां रोड क्रॉस हुनजे शलवार ऐं लॻल हुआ त मदद अली सिंधीअ जे घर जी हुनजी मदर हिन जा कपिड़ा लाराए ऐं ॿिया कपिड़ा हिनखे ॾिना ऐं उहे धोता ऐं पोइ खाउंस पुछे त तूं केॾा ॾींदी मानी खाइण खां पोइ मोकिलाए जेकी हुनजो हथु वठी ऐं उठ बंदि करे की ॿाहिरि वञी पहुचो। मदद सिंधी लिखियो त ॿाहिरि जो वञी पहुचो त 2000 रुपया उन ज़माने में 2000
मुझे अखियुनि मां ॻोड़ा ॾींदी आहे यार माण्हू छा थी क़ौमी कारकुननि जूं माण्हू छा थींदियूं त हिन में बदलदली सिंधीअ जो हिन वधि में वधि ज़िक्र कयो आहे जंहिंजे अॻिते क़दम रिसाले में बि हुन सां गॾिजी कमु कयो अथई सहाफ़त में बि हुन सां गॾिजी कमु कयो अथई हुनजे आश्रम ऐं घर जो भाती थी रहियो आहे ऐं खोड़ वाक़िया लिखिया अथई जंहिंमें शेख जोय साहिब ऐं वलीराम वारो लिखियो अथई उन में आऊं ऐं अयाज़ गुल बि जेको फोटो अॼु बि असां वटि मौजूदु आहे त हिन माना उन वक़्त जी ज़िंदह तारीख़ हिन में नोट कई आहे ऐं हैदराबाद जूं भिटियूं हैदराबाद जा पाड़ा हैदराबाद जा दादा जीअं असांजे अयाज़ उन्हनि जे तफ़सीली लिखियो आहे ॾाढा मुड़ुस ऐं उन वक़्तु जहिड़ा कीअं थींदा सिनेमाउनि जो पस मंज़र छा हो टिकेट चेकर जी केतिरी अहमियत हूंदी या गाड़ी वालार जे जमादार या चौकीदार जेको ठठ छा हूंदो हो मतिलबु इहे सभु शयूं हुनजे हिन आउं सम्झां थो त साईं जवाहर नसीर ऐं मदद उन्हनि बुनियादनि हैदराबाद ॾिठी हूंदी पर हैदराबाद जी जाग्राफी जेका हिन जे पेरनि लताड़ी आहे उहा मां सम्झां थो उन्हनि खां वधीक छाकाणि त उन में कासमाबाद बि शामिलु आहे उन में लतीफ़ाबाद शामिलु आहे जवाहर नसीर बाक़ी हैदराबाद घणी लताड़ी हूंदी ही ॿ इलाइक़ा घटि लताड़ी पर सलीम जो भाउ लतीफ़ाबाद में बि रहंदो हो उन करे लतीफ़ाबाद जी रोलाकी बि हिन में शामिलु आहे तंहिंखां पोइ आउं हिनखे चवंदो आहियां त तूं नसरी खाका सुठा लॻे किथे किथे हिन जी कहाणियुनि खां वधीक हिन जा नसरी खाका वधीक वज़नदार लॻंदा आहिनि जिन में मालूमात हूंदी उहा जुदा ॻाल्हि आहे उन में एडिटिंग जी ज़रूरत थींदी आहे या के ॻाल्हियूं वाधू हूंदियूं आहिनि छो त हीअ आमीन सुमामीन ताईं बि लिखंदो आहे माण्हू जिते खाको लिखंदो मरी थो वञे पोइ उन ते आमीन सुमामीन ताईं लिखी बि थो जॾहिं उन शइ लिखण जी ज़रूरत न हूंदी आहे पर उहो हिन जी पंहिंजे लिखण जो अंदाज़ आहे पंहिंजो नाम आहे त हिन खाका ॾाढा ख़ूबसूरत आहिनि मसइलनि हैदराबाद सां वाबस्ता हिकिड़ा त हैदराबाद जा ॿिया बि हैदराबाद में रहंदा मसइलनि अजर ख़ान खेॾो उन ते उन खाको लिखियो पर ग़ुलाम सिंध रंगेज़ जो खाको हिन में शामिलु करणु उनजी हैदराबाद सां एतिरी वाबस्तगी मां सम्झां थो उहो ॿियनि खाकनि में शामिलु कयो उहे हिन समूरा खाका नज़र न कढिया आहिनि पर सिर्फ़ु उनवान ऐं आउं सम्झां थो त अहसान उनवान ॾींदे काफ़ी शइ खे महदूद करे ठीकु आहे ऐं जीअं खातो पंहिंजी यादि वरी बि यादि खे शुरू कबो आहे पढ़ण में बि दिलचस्पी ईंदी आहे पोइ उन में तारीख़ूं अॻिते पोइ हिन में बि तारीख़ूं अॻिते पोइ थियल नज़र अचनि मसइलनि पंहिंजो मदद जो ॿिए जो ज़िक्र कंदे कंदे पाण बि त ई ॼाणाए थो वरी 3 क्लास वरी 6 क्लास जो ज़िक्र अची थो वञे जॾहिं त पाण 72 में उन खां 30 अची वेंदो वरी बाज़ी कोई ज़िक्र उन में आणे थो त ख़बर नथी पए त हिन जी उन दौर में हिन किताब ते किताब पढ़िया या हिन दोस्तनि सां वाबस्तगी थी या पोइ थी थोरो किथे किथे मुंझा थो थिए मां थोरो कमु क्लास जे पढ़ण खे खां पोइ इहा राय न बि त मूं ॾिठो त ही मूंखां रिकार्ड मूजिब 5 महीना वॾो आहे पर पढ़ाईअ में वरी ही 3 साल मूंखां पोइ 8 क्लास हू 68 में पास कयो हिन 6 क्लास कयो मैट्रिक 70 में कई हिन 73 में कई ही वफ़ाक़ी वञी थियो कल्चर डिपार्टमेंट मां जॾहिं वञी वज़ीर थियो हाणे गुज़रियल साल ॿिनि में तेसि ताईं वफ़ाक़ी न हो अलबत बख़्तवर अख़बार जे दौर में तव्हां हुनखे वफ़ाक़ी चई सघो जेका बेनज़ीर जंहिंजे पीउ जे ज़ुल्मनि जे ख़िलाफ़ु हिन ॻाल्हायो पर उहा छिके हिनखे बख़्तावर जो एडिटर बनाए थी त का त हिन में क्वालिटी हुई जो बावजूद मौला बख़्श चांडे या ॿियनि जे झलण जे हुन हिनखे बनायो छाकाणि त ही साफ़ ई ग़ज़ब जो
उन सहाफ़त जे बुनियाद में ही मुख़्तलिफ़ वज़ीर आलान जो छा चइबो प्यारो बि थियो त ही ख़बर लिखण जो ख़बर जो ॾांहुं हिनखे वधीक हो ख़बर खे छापण जो ऐं इहो ई सबबु आहे ही चवंदो आहे त सिंध जी माज़ी क़रीब जी तारीख़ असां ॿियो कुझु न कयूं मिसाल इबरत अख़बार खे असां 70 खां खणूं उन में जेके अहम वाक़िया आहिनि उहो डाइट वाइज़ कंपोज़ करे छॾियो त उन दौर जी सियासी तारीख़ थी वई या समाजी वाक़िअनि खे तव्हां जेके उन हिन वक़्त जूं अख़बारूं न छो त हिन वक़्त जे अख़बारुनि में जेको सलीम चना ॻाल्हाईंदो आहे सो मुंहिंजे नाले लिखियलु हूंदो जेको आउं ॻाल्हाईंदुसि सो फ़हीम नूनारीअ जे नाले सां लिखियो पियो हूंदो ऐं फ़हीम नूनारी ॻाल्हाईंदो त उहो ज़वार नक़वीअ नाले सां लिखियो पियो हूंदो छो त असीं हुन खां ख़बर वठूं था हू असांजो विस्तड़ो दोस्त हूंदो जेको गुज़ारे वियो इबरत जो नुमाइंदो हूंदो हिकिड़े विस्तड़ो हिकिड़े दफ़े छा थियो त जोए साहिबु ऐं बलोच साहिबु ऐं ॿियनि ॻाल्हायो हीअ आयो मूंखां पुछे थो जोए साहिबु छा ॻाल्हायो लिखी वरी बलोच साहिबु छा ॻाल्हायो ज़वार छा ॻाल्हायो सुबुह जो हेॾे ख़बरूं छपियूं त जोए साहिबु रड़ियूं पियो करे त बलोच साहिबु वरी तकरीर मुंहिंजे नाले लॻी पई आहे ऐं बलोच साहिबु रड़ियूं पियो करे त जोए साहिबु जी तकरीर मुंहिंजे नाले लॻी पई आहे बहरहाल हिन में इहो कोन्हे ऐं हिन में हुन कोशिशि कई आहे त जिन सां जेतिरो बि नातो आहे उनखे उन बयानु कयो आहे तारिक अशरफ सां जेको जीअं सोणीअ जो ज़िक्र आहे अॻिते कदम जो आहे जीअं स्टूडेंट फेडरेशन जो आहे अवामी तहरीक जो ज़िक्र आहे संदसि यारनि ज़वार जो ज़िक्र आहे मदद जो तमामु घणो ज़िक्र आहे नसीर जो ज़िक्र आहे हिन जे क्लास फेलोज़ जो ज़िक्र आहे संदसि ख़ानदान जो ज़िक्र त ही अॻु बि बयानु करे आयो आहे मुख़्तलिफ़ किताबनि में अब्दुल्ला चन्ना या ॿिए में हिन में बि हुन पंहिंजे नाने जो जेको ज़िक्र कयो आहे ख़ूबसूरत अंदाज़ में हुनजो जेको ख़ाको चिटियो आहे त उन हवाले सां उहो हिनखे चवंदो आहे त तूं ख़ाका निगार तमामु भलो आहे बहरहाल सलीम जे हिन ख़ूबसूरत किताब छोकिरो हैदराबाद जो महूरत कराइण ते फ़हीम यूसुफ सिंधी अदबी संगत यूनिवर्सिटी कॉलोनी ऐं हीअ जेका डायरी जेका सिंध स्टडी डायरी इहो किताब असांजे फ़हीम जो छपियल आहे उनखां पोइ हिन मुस्तक़िल उनखे इदारे जी सूरत ॾेई छॾी आहे उन्हनि ॿिन्ही तंज़ीमुनि जे पारां ऐं ख़ूबसूरत जेको प्रोग्राम थियो आहे उन लाइ खेनि बि मुबारकबाद ॾियां थो ऐं सलीम खे बि मुबारकबाद ॾियां थो जंहिंजे दोस्तनि खे गॾु कयो ऐं असां सभिनी गॾिजी हुन बाबति ॻाल्हायो आहे हुनजे किताब ते रोशनी विधी आहे महिरबानी